पाकड़ बेचो। ओ बढ़िया तेल, बढ़िया तेल। पुराना शीशी बाटल प्लास्टिक बेचो। ए, गोदना गोदा लेबो दाई। ए बहिनी, गोदना गोदा लेबो। गोदना गोदा लेबो। ले बेटी, गोदना गोदा लेबो। मोंगरा फूल हे, चिरैया फूल हे, गोदना गोदा लेबो। हाँ, गोदाहूँ चला हमर घर में। चल तो घर में। हाँ। तो दाई मन हवय? हाँ, हवे। चल। माँ। का हो गे? गोदना गोदाहूँ। का गोदना गोदा हे? ओ दाई हे गोदना वाले हा। के पैसा लेथस गोदना गोदा में? जादा नइ लंव दाई, डेढ़ कोरी लेथंव, ते काहीं गोदा रे, डेढ़ कोरी हे बस। डेढ़ कोरी नहीं दन, एक कोरी में गोदबे त गोद दे हमर। ले बहिनी, अब ओतके में कहात हंव, ओतका त नइ पोसावय, लेकिन ओतके में कहात, आ बेटी गोद देथंव, आ बेटी बइठ बइठ, आ गोद देथंव। हाँ। आ बेटी फूल हे, मोंगरा फूल हे, करन फूल हे, पसंद हे, देख। हाँ, हाँ, फूल उल मत बना, मोर नाम बस ला लिख दे। नाम बस ला लिखंव? हाँ। ये होगे बेटी, होगे। ये दे, होगे बेटी। अउ नहीं, तेहा हल्दी तेल लगा ले। हाँ। ले दाई गोद डरे वो, ये दे होगे, ला मोर पैसा ला, मैं विदा कर जाहूँ वो। फूटे फूटे पुराना लोहा टीना बेचो। ए, गोदना गोदा ले, गोदना। टूटे फूटे पुराना लोहा टीना बेचो। ए, गोदना गोदा ले, गोदना। ए, लुचकी असन लागथे। गोदना गोदा ले, ओ दीदी, गोदना। नहीं, वो गोदना गोदैया कोनो। ए, गोदना गोदा ले, गोदना। ओ लुचकी, ओ लुचकी, ओ लुचकी। का होगे कजुआ? के झन ला गोदेस, कइसे होइसे मइसला? चार झन ला कजुआ, चार झन ला। चार झन ला? एक, दुई, तीन, चार, दुई कोरी होइस लुचकी। चार कोरी कजुआ, चार। ए डौकी रेट ला बिगाड़थस तेहा, बिरादरी में मोर नाक कटाबे। पेट बर सब करे लगथे। काहीं भी कर देबे। काहीं भी। काहीं भी कर देबे। अइसे काहीं नइ करंव कजुआ। अच्छा ठीक हे, ओमे के दू कोरी मोला देबे तेहा। काबर? अरे पौवा पीहूं। पौवा पीबे, मुत देबे। अते मांजर घस के थूक देबे। मोला पौवा पिए बर पैसा नइ दंव। त? ए ले, पीला मन बर मिठाई लानबे, कहाँ ला? कहाँ ले? मलाई दुकान ला। ओ सारा कंजूस मलाई सेठ जगा ले। हाँ। ले जा घर तेहा, पीला वाला देखबे, मैं मिठाई धर के आवत हंव मलाई दुकान ले। ले हो। ओ। गरम गरम जलेबी ले, ताजा हे, मस्त हे, सस्ता हे। गरम गरम जलेबी ले, ताजा हे, सस्ता हे, मस्त हे, ताजा हे, ताजा हे। का भाव हे सेठ जलेबी के? जलेबी पाव में 30, किलो में 100। कतेकन दंव रे देवार? बने ढंग के भाव ला बता ना सेठ। तो बतात तो हंव रे देवार। ओ, अतेक महंगा बतात हस। ओतेक महंगा बतात हस। रख एला, लेना ना लुआना रे देवार। खाली चीख चीख के देखत हस। ओ, चीखहूं नहीं तो लूहूं कइसे? दूर जा उनके गोटिया, सबो थूक छटकत हे। ओ, मोर मुंह ले थूक छटकत हे। अउ तोर मुंह में चासनी टपकत हे। हाँ, तभे तो जलेबी बने हे। ओ, जानत हंव, जानत हंव। का जानथस रे देवार? ओ, जादा झन इतरा सेठ। का, कइसे कर लेबे रे? नहीं तो मोर डौकी मन सारा भात उजार कर दिही। के झन हे देवार तोर बाई मन ह रे? ओ, बाई मन लगे हे। हाँ? दू झन हे। दू झन? ओ। का का नाम हे देवार? एक झन के मोमबत्ती नाम हे। अच्छा, एक झन के मोमबत्ती। ओ। अउ दूसरइया के रे? ओ, दूसर के दिया बत्ती। दिया बाती? ओ। अउ तोर का नाम हे देवार? मोर के हे। ओ। लाल बत्ती। लाल बत्ती? ओ, मोला देख के बड़े बड़े हवाई जहाज, रेलगाड़ी रुक जाथे। अइसे समझेस का रुक, रुक। वाह रे देवार, नइ दिखत हे तोर चाल चलन ह मोला। ओ, का देखे? का देखे? लेना न लुआना, खाली खा खा के देखत हे। चल भाग इहाँ ले। अपन सामान ला थोड़ा सा सकेल बटोर के अउ बंद करके ते आबे, मैं जात हूँ, ठीक है? ठीक है। हाँ, मैं निकलत हूँ, हैं? हाँ, ठीक है सेठ। भाई, हिसाब से बढ़िया सब अंदर कर देबे, हाँ बेटा? हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। वही सेठ आवत हे। आ ले सेठ, आज तोर मजा ल बतात हे। सब ल एकदम बेवकूफ बनाथे सेठ हा। रहा जले सेठ, आज तोर मजा ल बतात हूँ। भगवान, कोनो कोती कोनो चोर चंडाल मत मिले दादा। आजकल के दिन बड़ा खतरनाक। आ ले ले सेठ ते हा। कोनो चोर आ ले ले। अरे बाप रे! अरे दादा रे! भूत! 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 सेठानी, सेठानी, ए सेठानी, सेठानी। अई, का होगे सेठ? का होगे? का होगे सेठ? का होगे? ते काबर अतेक घबरात हस? काला बताबे सेठानी, पहिली पानी तो पिला, एक गिलास पानी तो पिला, तो पिला दे। पानी पिला दे, सब बताहूँ तोला। हाँ सेठ, रुक, लात हूँ, लात हूँ। राम राम में प्राण बाँचिस दादा, कहाँ कहाँ काकर काकर भेंट होगे। ला ना सेठानी, पानी ला दे तो। ए सेठ, ए पानी, ए हाँ। पानी। अई, तइसे काबर हाथ ह देख के पी? का होगे? का होगे? का होगे? ते काबर अतेक घबरात हस? हैं? का होगे बताबे? आज मनई के पलई चमक गे रहिस। हाँ। हैं? वो बाजार ले आवत रहेंव। हाँ, हाँ। बेच के? हाँ। अउ वो अमली के पेड़ नहीं हे सेठानी? हाँ। तेने में ना? हाँ। वो एक झन लइका फांसी लगा के नहीं मरे रहिस हे? हाँ, हाँ। उही हा दगदग ले आगे सेठानी। अई, दगदग ले आगे? हाँ, ले दे के हाँ। प्राण बचा के भागत आवत हँव। हाँ। अउ डरे डर के मारे ना, मैं एक ठन बदना बर डरेंव सेठानी। बदना बर डरेस? फेर बदना बर डरेस ते हा? ओ दरी अउ बदे रहेस तेला आज ले करवाएच नहीं हस। अउ फेर आज बदना बर डरेस ते हा? लइका मन बड़े होगे, अउ अभी तक होएच नहीं, अउ फेर बदना बर डरेस ते हा? वो पूजा ला ना सेठानी, आज पूरा करवाहूँ। करवाहूँ नहीं, पूजा ला आजेच करवा। ठीक हे सेठानी, ते एक काम कर, एला धर। हाँ। अउ घर के पूरा बूता काम करके पूजा पाठ के सामान हाँ। इकट्ठा करके रख। हाँ, मैं तैयारी। अउ मैं तुरते महाराज ला बुला के लात हँव। हाँ, मैं तैयारी कर। ठीक हे? हाँ। हाँ। ए महाराज। अरे कोन हे गा? महाराज। हाँ, हाँ, कोन हे, कोन हे? अरे मलई सेठ, कइसे हस? रेंगत आहँव महाराज। अरे ओला तो महूँ देखत हँव, ते रेंगत आहस तेला। का काम से आहस जजमान पूछत हँव गा? वो पूजा कराना हे महाराज। अरे का पूजा? अरे मोला पूजा कराना हे महाराज, जल्दी चलो। अरे जजमान, का पूजा बताबे? अरे, भांवर पूजा होथे, लगिन पूजा होथे, बरसी पूजा होथे, सत्यनारायण के पूजा होथे, लक्ष्मी माँ के पूजा होथे, दुर्गा पूजा होथे। तोला का पूजा करवाना हे, तेला बता जजमान। अरे, मोला शांति पूजा कराना हे महाराज। शांति पूजा? हाँ महाराज। अरे मलई सेठ, एकर बर सात घाट के पानी, सात घाट के माटी, धोबी घाट के चीरी, अउ का लाबे, फूल, दूबी, रोली, चंदन, सब ला ला के इकट्ठा करके रख। वो सब हवय महाराज, तुरंत आप चलो। पूरा हवय? पूरा, पूरा व्यवस्था गंगा जल लाबे। उहीच भर नहीं हे महाराज, ओला तुमन धर लेते हो। हाँ, ले मैं धर लूँ। ठीक हे? ठीक हे, ठीक हे। तो ठीक बेटा, पूजा के तैयारी करके रख, मैं तुरंत आत हँव तोर पीछे लेके। ठीक हे महाराज। हाँ, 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 मलई सेठ, मलई सेठ, रुक, रुक। का होगे महाराज फेर? अरे, असली चीज ला भुला गे हन। काला महाराज? ओकर बिना शांति पूजा नहीं होय। का चीज हे दादा? दक्षिणा, दक्षिणा। ओहो, ओला तो देबेच करबो महाराज। बने दे लगही, बने। ठीक हे ना भाई? देबे ना? देबो भाई। पक्का? पक्का महाराज। हाँ, तो मैं आ हूँ, चल। चल, चल, जल्दी चल। ए सेठ, कंजूस मक्खी चूत। का होगे रे देवा, कइसे तोर आँखी कानी दिखे का? मोर आँखी कानी दिखे, तोर आँखी कानी दिखे रे? तोर आँखी नहीं दिखे, हाँ? झपाय परत हस। मैं झपाय परत हँव, ते झपाय परत हस। ए सेठ। कहाँ, कहाँ रहेस रे नानजात? जादा गिडिर गाडर झन कर। ते का कर लेबे रे? ओ देखा नहीं हे तेला। का देखेस? हैं? देखाओं का? का देखाबे ते? साले नानजात। तोरे देवार, तोला मुसवा चाबे। तोला बिलई चाबे। अरे तोला सांप चाबे। तोला नेवरा चाबे। तोला गोइहा चाबे। तोला बघवा चाबे। भाग रे देवार। जा रे बलई सेठ जा, मोर सूरा चाबही तोला, जा। अरे तोला बिलई चाबे रे, बिलई चाबे। अरे चाबही रे, जा रे खसवा। ए महाराज। हाँ, हाँ, कोन हे गा? आवत हँव। मैं हरँव महाराज। हाँ, हाँ, आवत हँव बेटा, आवत हँव, आवत हँव। ओ, आए महाराज, हाँ, आओ। आवत हँव। ओ, अरे देवार। पाँव परत हँव महाराज। खुश रहा बेटा, खुश रहा। अरे देवार, ते अच्छा मौका म आए हस रे। वो मलई सेठ आए रहिस हे। ओ, रात देखे हँव। हाँ, पूजा करवाए बर आए हमर करा, शांति पूजा। पूजा? हाँ। हाँ। अच्छा फंसे हे। हाँ महाराज, अच्छा फंसे हे। एक नंबर के मक्खी चूस हे, कंजूस हे। एक काम कर, ते मोर संग चल। हाँ महाराज, हाँ। चल, चल मोर संग। चल, तोर लेठवा जाहूँ महाराज, हाँ, तोरे संगे संग। चल, चल, चल। अरे बाबू देवा, हाँ महाराज, चल, जल्दी चल, चल, चल। चल, हो। हाँ, हाँ, हाँ। पूजा तैयारी कर महाराज। आज लुटाही महाराज। ओ सारा मक्खी चूसा में बाहर ही है। कहाँ जजमान? मलई सेठ? ए मलई सेठ! आओ, आओ महाराज। ये देवार काबर आगे? ओ, तोर बुलाए में नहीं आया, महाराज संग आयो। का बला लेस महाराज एला तेहा? अरे जजमान, चिंता मत कर, ये का नाव ह नहीं मिलिस। हाँ, हाँ। चल रे देवार कि मोर सहयोग करे बर आए हे। चिंता मत कर, मैं हूँ, मैं हूँ। ठीक। दूर रहिबे देवार, दूर रहिबे। सॉरी। आओ, आओ, बैठो, बैठो। ये आसन में बैठो। हाँ। बैठ, बैठ। बैठे देवार। ए, ते दूरिहा में घुस के बैठ रे, देवार। ए रे, हम तो यही जगह बैठे हन। हाँ, दूरिहा में बैठे रहा। मलई सेठ, हमारा तैयारी हो गए? पूरा तैयारी है महाराज। हाँ, तो सेठानी ला बुला ना। मैं बुलाऊँ का महाराज? अरे, ते बैठ रे देवार। साले भकरइन, भकरइन बस साथ ते बुलाए जाबे, मैं नहीं बुला सकूँ रे। ओ, मैं बस साथ हूँ। ए, मैं मामा था। इधर लगा है। हाँ, तू बैठ। सेठानी नित्या। आओ, सेठानी नित्या, आओ। बैठ, बैठ। देख जजमान। हाँ महाराज। ये शांति पूजा हरे। हाँ। हाँ, समझे? सब तैयारी हो गए? पूरा तैयारी है। जो दे रहे, सात जात के लकड़ी, हाँ। सात घाट के पानी, हाँ। सात जगह के माटी, हाँ। हल्दी, चंदन, बंदन, कुमकुम सब है। सब है ना? पूरा। हाँ। देख बेटा, विश्वासम ही सुखम फलदायकम। हाँ, महाराज। विश्वास के पूजा करूँ, शांति पूजा हरे। हाँ। जजमान, वो आमा पाता में गौरी गणेश ला रख। हाँ महाराज। हाँ। अरे रुक, रुक। अरे गांठ तो जोड़ लो। मैं हा जोड़ दूँ महाराज। हाँ, ते हा जोड़ दे। हमन जोड़ लेबो, ते चुप बैठ। मैं जोड़ दूँ, दान दक्षिणा कम लग जाही। हाँ, कम लगही। हमन जोड़ लेबो, ते बैठे रहा। बड़ा हंसी है। ले जोड़ दो ना, जल्दी जोड़। हाँ, जोड़ था महाराज, जोड़। हाँ, जोड़, जोड़, जोड़। बने जोड़बे। हाँ रे देवार, बने जोड़त हन। झन छूटे। काबर छूटही रे? ला जजमान। ए महाराज। हाँ। जजमान। हाँ महाराज। ये पवित्र कर। हाँ महाराज। हाँ। हाँ, हाँ। अउ थोड़ा आचमन, हाँ, तुमन कल, आचमन कल है। अच्छा, अपन ऊपर। हाँ, गौरी गणेश में पानी छींता बेटा। ठीक महाराज। हाँ। अउ वो रोली चंदन लगा ले। हाँ, हाँ। हाँ। ओम गणेशो गिरिजा पुत्रो विघ्नं नाशो गजानंदम शिवम पुत्रम एकम दंतो हे लंबोदरम गणनायकम। पाँव पर लो गौरी गणेश के। वो दूबी ला धर ले। हाँ। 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 पानी छिड़क दे। बेटा, वो अगरबत्ती अउ दिया ला जला आगू में। हाँ महाराज। हाँ। जल्दी जला, जल्दी। आओ, ये बस जला, थोड़ा सा जल्दी जला। धर तो, धर तो, इधर धर। हाँ, बाबू। हाँ महाराज। चाउर छींच, फूल चढ़ा। हाँ महाराज। ओम सरस्वती मया दिष्टं वीणा पुस्तक धारिणीं हंसवाहिनी मया युक्तं वीणा पुस्तक धारिणीं। प्रणाम कर लो। बाबू, नारियल चढ़ा। हाँ महाराज। ओम श्री फलम पुष्पम फलम चढ़ामी। एकर संग हाथ नहीं लगवावस। तो तेरे का भाई है, पुटुर पुटुर मार, ओती बैठ। अइसने पूजा करथे। तो कैसे करही? तोर घर में कभू शांत नहीं होय। कैसे बात करथस देवार ते, हाँ? तोर भाई संग हाथ धर के चढ़ा। घर वाले होते बैठ चुपचाप। ओ, हाँ, अकेला, हाँ, अकेला चढ़ावत हे। अकेला चघाथे करा था। जजमान, वो हाथ ले छुएल के देवे। हाँ, हाँ। तेरे छू सके, मैं छू देता। हाँ, छू देता। कहूँ धर ले हाथ ला, नारियल धर ले बेटी। धर, धर, धर। हाँ। ओम श्री फलम पुष्पम फलम चढ़ामी। सेठ। हाँ महाराज। फूल दूबी। हाँ। धर चावल ला। हाँ, हाँ। ये दक्षिणा बर हरे। हाँ, हाँ। है ना? हाँ। मैं मंत्र पढ़त हँव। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। हाँ। बने संकल्प कर ले दक्षिणा दे बर। हाँ महाराज, तैं चिंता झन कर। हाँ। बने सोच समझ के दक्षिणा देबे जजमान। हाँ महाराज। बेटी तहूँ हाथ धर ले। हाँ, हाँ। अउ संकल्प कर ले। हाँ। ये शांति पूजा हे। ठीक हे? हाँ महाराज। मैं मंत्र पढ़त हँव। हाँ। बने धान ल नइ धरा सकस का? का हो गे देवार? तोर डेढ़सास लागथे का? ए, हम तो बने बइठे रे दादा। बने हाथ लगवा ना तभे शांति होही। तो हम तो लगा लेबो, का करना हे? लगा रे। हाँ, लगाथन। हाँ, लगा। जतका बेर ले, ततका बेर ले खाली पिटी पाटा कर। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। चढ़ा जजमान, दक्षिणा चढ़ा। ओम दक्षिणां देवी देवावहि देवसी देवथ देवंती देवसी देवंती। ए महाराज। कतका हे जजमान? 10 हे, 10। ए, 10 रुपया देवत हस। तो कतेक दिही देवा? तैं नइ दे सकस का, मैं देंव? हाँ, ये दे रे, सो भाई। ए, 10 रुपया देवत हे। जजमान, ये शांति पूजा हे, 10 में काम नइ बनय। देख महाराज, ए ले चल, ए 20 हे। भाजी पाला नइ देथस। मोल भाव करत हस तेहा। का मोल भाव करत हस? 10 रुपया, 20 रुपया। हाँ, तो कतेक दे दूँ तुम्हारा? तो अइसने कर देगा। सूट मलई सेठ। हाँ महाराज। ये देवार ह बने कहात हे। हाँ। ये ना, ये शांति पूजा हे। हाँ महाराज। घर के शांति, मन के शांति, ऊपर में तो पुरखा के शांति, हाँ महाराज। आत्मा के शांति, एकर सेती ये दक्षिणा ला सोच समझ के चढ़ा। तो बने तो चढ़ात हँव महाराज, 21 रुपया देत रहे हँव। 21 रुपया में काम नइ बने जजमान, नइ बने। त? अरे कम से कम 501 रुपया चढ़ा। 501 रुपया? हाँ जजमान, तभे वो जितना तोर ग्रह नक्षत्र हे ते शांत होही जजमान, अन्यथा होने वाला नहीं है। अरे दासा रे, ले ठीक हे महाराज। ले महाराज, ये दे, आप कहात हव, ये हाँ। 501 रुपया चढ़ा। हाँ, तभे तो ग्रह शांति होही बाबू, हाँ। हाँ, ठीक हे महाराज, ठीक। ठीक हे, ठीक हे। बने शांति होना चाहिए भाई। हाँ, बने शांति होगे। बहुत तकलीफ होवत मोला। हाँ, हाँ, ये चाउर, ये दूबी, हाँ, हाँ। ये फूल ला उधर। हाँ महाराज। हाँ। अब मैं कहात हँव, तइसे तैं ना अउ चढ़ाबे। अउ का चढ़ा लगही? अभी भूरसी दक्षिणा बचे हे जजमान। अइसे अउ चढ़ाए लगही महाराज? हाँ, ओखर बिना ये पूजा सफल नइ होय। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, चढ़ा देथँव महाराज। भूरसी दक्षिणा चढ़ा। हाँ, हाँ, हाँ। 151 रुपया। 151 रुपया महाराज? हाँ, नहीं तो जितना पूजा करे हँव, कोई मतलब नइ होही। बने कहात हे महाराज। काय बने कहात हे? का सूखे सूखे में निपटा देबे? अरे सूखा सूखा कइसे? 501 रुपया दक्षिणा दे हँव, ब्राह्मण दक्षिणा। ओ। कम हे ना देवार वहाँ? 501 रुपया। हाँ तो? ओकर ले जादा तो तैं हा हमर से कमाथस। काय तोर से कमात हँव मैं? ओ, सिवाय दे नहीं जाने। वाह, बड़ा बता रहा है। ओ। ये ठीक हे महाराज, ये 101 रुपया ये ले भाई। ये हरे भूरसी दक्षिणा। ये दे, दे। हाँ, ठीक हे। ये ले, ठीक। बहुत अच्छा से पूजा होगे जजमान। हाँ महाराज। अब अइसे करबे, हाँ, हाँ। ते ह ना, ये सब सामान हे, दे गौरी गणेश हे, हाँ, हाँ। फूल दूबी हे, हाँ महाराज। तेला ना तरिया में लेके ठंडा कर देबे। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? ठीक महाराज। हाँ, ये तो मोर काम होगे। अब मैं जात हँव। ए महाराज, खीर पूड़ी बना हँव, बढ़िया खा लूहू त जाहू। जजमान, अइसे कर बेटी, ओला ना टिफिन में जोर दे, मैं घर में जाके खा लुहूँ। हाँ। दू ठन टिफिन में जोर दे, दू ठन में जोर ही। महूँ नइ खाहूँ। हाँ, तो ठेका ले ना मन हा। मोर ठेका ले ले तो महाराज तक बढ़ के तो ठेका ले रहिसे। हाँ, तो ठेका पैसा ले। पैसा में पा, ओतके पैसा में थोरे होथे। हाँ, कहीं 5500 रुपया दे, हाँ, 600-600 रुपया, तो तोला कम लगथे रे देवा। 500-600 रुपया तोर बर जादा होगे। तो कइसे नइ होही? अते हमन ला अतेक लूटथा त। काय लूटथन तुमन ला रे, आय? ओ, ए सेठ, जादा मत गिटिर गाटा झन कर। हाँ, तो कइसे कर लेबे? महाराज संग हे तेकर हे। हाँ, महाराज। नहीं तो देखे नहीं तो देखा देते मैं। काय देखाबे देवार हमला ते हरे? आबे मोर डेरा में। हाँ, ले आहूँ मैं, ते निकल अभी। आबे। आओ। आथन, जा, जोर दे, जोर दे, चल ले महाराज। बेटी, जल्दी कर। चल, जोर दे, जा, जा। ले, जल्दी कर, जल्दी। हाँ, लात मारा 2 मिनट, रुको। ए ले महाराज ला दे दो। हाँ, दे बेटी, दे। महाराज, दे। हाँ, हाँ, हाँ। ए दे, मोर बर नइ जोरिस महाराज। हाँ, तोर बर नहीं। हाँ, ए मन कंजूस हे, मोर नइ जोरिस महाराज। चल महाराज। खुश रहो, खुश रहो जजमान। हाँ, हाँ। हे राम, कोनो कोती कोनो अरे बाप रे! कहाँ रे देवा तोर महाराज ह? का होगे? का होगे? अइसने कोनो पूजा पाठ करथे? ओ। हाँ, करत हस। मोर एक ठन फत्ते काम पूरा बनत रिहिस ते सब बिगड़ गे हे। का बिगड़ गे? काय बिगड़ गे? आज दुकान ला बंद करके आत रहेंव। दग दग ले भूत खड़ा होगे मोर आगू में। अइसने दक्षिणा देवाथे कोनो? 500-500, 700 रुपया दक्षिणा देवा हस। कई हजार के मोर पूजा के सामान लेवा हव। ओ, 500-600 कम दे हस रे खाली। हाँ, त ओका फोकट में आथे 500-600 रुपया? फोकट में कहिथस ते हा। अब कहाँ हे तोर महाराज, मोला मिला ते हा? ओ, महाराज ला पूछे ते हा। हो। महाराज ला का खवाएस, का पियाएस? मैं का खवा पिया हँव देवा? ओ, तोरे घर के खीर पूड़ी ल खाइस हे। महाराज हा तड़फाथे। अबक तबक प्राण छूटे ले होवत हे। मैं हा थाना जात हँव। थाना? ओ। थाना काबर जाबे देवा? ओ, रिपोर्ट नइ लिखाहूँ। अरे ओकर तबियत ह खराब हे त थाना काबर लेगबे? ओला हॉस्पिटल लेग। ओ, कहाँ ले आही पइसा? तोर नाव सेठानी के नाव में रिपोर्ट लिखाहूँ। अरे सुन रे देवार, रिपोर्ट उपोर्ट मत लिखा। अब मैं नहीं जा रहा, मैं हा थाना जाहूँ। अरे तोर नाव सेठानी के नाव में रिपोर्ट लिखाहूँ। अरे थाना मत जा रे देवार, एक काम कर, महाराज के तबियत ह खराब हे ना, ओ। तोला लेग अस्पताल अउ मैं तोला देथँव 5000 रुपया। पइसा 5000 में नहीं बनाए। त कतेक लग जाही? ओ, 10,000 लगही। अरे 10 मत ले रे देवार, चल 8000, मैं अभी तुरंत घर में चल। ओ, चल। चल देवार, तोला ना, मैं घर में पइसा ला दे देथँव। तो नहीं देबे ता। अरे तू ना दादा, चल, चल। चल, चल। एक बार सेठ के विश्वास नहीं तो। ओ। चल, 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 चल। मैं चल, चल। ओ, चल, देवार, चल, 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 चल। चल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, आ गए सेठ। अरे देवार, इही में रुक। का चढ़ी पर उस घर में खुसर जाबे? ओ, का होगे? का होगे? का घर में खुसर जाबे? तो का होगे ता? अरे मैं हा तो लावत हँव पइसा ला, तो देथँव ना भाई। ओ। हम तो यही में खड़े रहते हैं। हाँ, ले जा रे भाई। खुसरे परत हस घर में। कहाँ, कहाँ घुरुवा गांगर में किंदर के आथस? ओ, का घुरुवा गांगर में किंजरे हँव? हाँ, तो गली गली लोहा टीना बेचे बर नइ घूमस। ओ, तो का छुआ जाही का? हाँ, छुआ जाही, यही में रहा। ओ, ले। जल्दी कर सेठ, जल्दी ला पइसा ल दे। दे सेठ, दे, दे। देथँव देवार, देथँव, देथँव, देथँव। दे, जल्दी दे रे भाई। अब बताओ रे देवार। दे रे सेठ, मर जाही महाराज हा। ए, कइसे झटके परत हस? झोंकत रे। अरे, गिने देना तो गिन के दूहूँ गा। ले ना गिन रे भाई। हाँ, तो गिन के देथँव ना मैं। ले। दू, तीन, चार। दे रे सेठ। ये दे। ये तो जादा नहीं, 4000 हे। तो उही ला देत रहेंव। दे रे, झप झप गिन रे भाई। ये ले। हो गे। हाँ, अब आबे मत मोर दुआरी में कभू। ओ, नहीं आँव कभू तोर दुआरी में। जा, ओ महाराज के इलाज ला बने करवा। ओ। अउ निपट जही नहीं तो ओकर क्रियाकर्म ला घलो कोई कोती कर देबे। आहूँ तोरे घर। मोर घर करा दे देवा। काबर के तोरे घर के कारण मरत हे वहाँ। वाह, मोर घर के अउ ककरो घर के पूजा करे बर ता। ओ, जात हँव मैं। हाँ, जा, जा, जा। ओ। जा, जा, जा। देवार जा, मोर बला ल काट दे, हाँ। ओ, जा, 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 सेठ। ओ, हमर बाप रे। मोर तो करम फूट गे दादा, टूटो गय अउ दुगना गय। पैसा बोलता है, ओ, ये पैसा बोलता है, ए महाराज, ये पैसा बोलता है। मेरा महाराज। अरे, का होगे देवा? ओ, पाँव परत हँव महाराज। खुश रहो देवा, खुश रहो। ओ, सेठ ह तोर घर में आवत रहिसे। मलई सेठ ह? ओ। काबर रे? ओ, पूजा पाठ करा हे। हाँ। 500-600 ले हे कहिके। हमन ला? हो। हाँ। अब भूत धर लिस कहत रहिसे। सेठ ला? हो, सेठ ला कहत रहिसे। अरे, फेर? मैं केहेंव ते भूत धर लिस कहिथस सेठ। हाँ। महाराज ह जब ले तोर घर ले खीर पूड़ी खाए हे। हाँ। ओकर तबियत खराब हो गे। मोर? हो। हाँ। मैं केहेंव थाना जात हँव रिपोर्ट लिखवा बर। ते हा? हो। हाँ। ओ सेठ हा। हाँ। ओकर लिमउआ मांग दिस। अइसे का? हो। बने करेस रे। मैं केहेंव तुँहर सेठ हव, तोर नाम में रिपोर्ट लिखाहूँ मैं हा। अच्छा करेस। तोर घर के खीर पूड़ी खाए के हा। हाँ, हाँ, हाँ। ओ किहिसे झन जा देवार। हाँ। हॉस्पिटल ले जा किहिसे। हाँ। मैं कहेंव पैसा कोन दिही? अच्छा, बढ़िया करे। ओ, त सेठ किहिस हे। हाँ। पैसा मैं देवत हंव कहिके। अच्छा। ओ, हाँ। त मैं कहेंव कतका देबे कहेंव। हाँ। 5000 कहिथे। मैं कहेंव 5000 में काम नहीं बने सेठ। अरे बढ़िया बोलेस रे। ओकर से भी 8000 ले लेंव। 8000 ले ले? ओ। ए हरे। ओ। कंजूस सेठ रे। ओ। ये अच्छा दिमाग लगा के लूटेस रे, ते सेठ हरे देवार। ओ, मोर नाम हे लाल बत्ती, अउ सेठ ला दे दे बत्ती, हाँ। अउ 4000 रख दुपट्टी। हाँ, हाँ। अरे, इही ले कहिथे, ओ। जैसे करनी वैसे भरनी।